आप जम्मो संगवारी मन ला जय जोहार। तो संगवारी हो, मैं ह पहुंच गए हूँ कातरो और यहाँ संगवारी हो कुंवारी माता के घर में आज पहुंच चुके हूँ। कल से संगवारी हो नवरात्रि के प्रारंभ होवत हे संगवारी हो, और आप जम्मो संगवारी मन ला नवरात्रि की अग्रिम बधाई और शुभकामनाएं हैं संगवारी हो। तो चलो संगवारी हो, कुंवारी माता के जो घर है वहाँ नवरात्रि की कतना तैयारी हो चुकी है संगवारी हो, चलो आप मन ला दिखाथन। और यहाँ के पूरा तैयारी आप मन ला दिखाबो संगवारी हो, चलो बने रहो हमारे साथ वीडियो में। देख सकत हो संगवारी हो, ये हरे कुंवारी माता के जो घर के सामने के झलक है संगवारी हो, सामने में प्रवेश द्वार जैसे बनाए गए। और इनमें देखो संगवारी हो, बघवा और ये जगह हनुमान जी, हनुमान भगवान है, तरफ भी भगवान है संगवारी हो, देख सकते हो आप। ये तरफ देखो संगवारी हो, ये जगह पूरा पूजा के सामग्री आप मन ला मिल जाही। जैसे कुंवारी माता के आप मन ह दर्शन करे बर आहू तो संगवारी हो, ये जगह पूरा आप मन ला पूरा श्रीफल और माता के श्रृंगार के सामग्री आप मन ला ये जगह सभी प्रकार के मिल जाही संगवारी हो। तो चलो संगवारी हो, कुंवारी माता के घर के अंदर में जाबो और कैसे टाइप से वहाँ तैयारी हो चुके हैं, ओला आप मन ला दिखाबो संगवारी। तो चलो संगवारी हो, कुंवारी माता के जो ज्योति कलश कक्ष है, ओला दिखाबो आप मन ला कैसे टाइप से यहाँ कलश कक्ष बनाए गए हैं। अरे संगवारी हो, यहाँ के कलश कक्ष, यहाँ पूरा जो जोत जली, यहाँ पूरा द्वारा जो रही संगवारी हो, यहाँ पूरा ज्योति कलश के यहाँ के स्थापना होही संगवारी हो। और चलो संगवारी हो, आगे की भी झलक ला आप मन ला दिखाथन। संगवारी हो, एक तरफ ये बड़े माता और अभी बैठे हुए संगवारी हो, और तैयारी एकर मन के बहुत ज़्यादा अभी चलत हे, ओकर वजह से अभी थोड़ा से आराम करत हे, काबर बहुत दिन से तैयारी, मतलब नवरात्रि के बहुत ज़्यादा तैयारी मन शुरू से करत हे संगवारी हो, ओकर वजह से अभी थोड़ा से आराम करत हे। माता के जो मंदिर है संगवारी हो, ये तरफ पे पूरा माता के मूर्ति स्थापित है संगवारी हो यहाँ। और ये तरफ देख सकत हो कुंवारी माता के पूरा बड़े बड़े फ्लेक्स के डिजाइन और फोटो मन ह कुंवारी माता के ये तरफ पूरा लगे हुए है संगवारी हो। बहुत भव्य झलक है यहाँ के। और ये तरफ माता स्थापित है संगवारी हो, दुर्गा माता। और एमे संगवारी हो कुंवारी माता ह ये जगह ज्योति कलश ल अपन पेट में लेके धारण करे रहिथे संगवारी हो। बहुत सुंदर झलक रहिथे नवरात्रि में। आप मन यहाँ आके नवरात्रि में कुंवारी माता के दर्शन जरूर करो और माता की भी आप मन दर्शन करो संगवारी हो। और ये तरफ संगवारी हो हनुमान जी के प्रतिमा है और शिव जी के प्रतिमा है संगवारी हो, साथ में शिवलिंग भी है संगवारी हो, देखो आप मन ह। और ये जगह हनुमान जी के प्रतिमा स्थापित है संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन लगातार यहाँ के कुंवारी माता के जो घर है, एकर नवरात्रि की जो तैयारी ओला पूरा दिखात हन संगवारी हो। और अभी अंदर में माता के दर्शन ये वजह से नहीं करवा पाहन, काबर संगवारी हो, अभी माता की जो साज सज्जा है वो पूरा नहीं हुए है, ओकर वजह से दिखाना अभी वर्जित है करके यहाँ बोलिस हे। और ये हरे संगवारी हो कुंवारी माता की भव्य झूला, ये हरे संगवारी हो लोहा के खीला वाला झूला, जेमे संगवारी हो माता विसर्जन के दिन एमे बैठ के झूला झूलथे संगवारी हो। नवरात्रि के विसर्जन के दिन में ये जो झूला है ओमे कुंवारी माता झूला झूलथे। और तो संगवारी हो, ये हरे कुंवारी माता के जो पलंग, जेमे माता ह एमे जोत कलश ला अपन पेट में सो के धारण करथे संगवारी हो, और पूरा 9 दिन तक पूरा अपन पेट में ही ज्योति कलश ला धारण करे रहिथे संगवारी हो। पूरा खीला से बने हुए पूरा पलंग है संगवारी हो। देखो आप मन ह, बहुत ज्यादा चुभत हे ह। और एकर जो धार है संगवारी हो, खीला के बहुत तेज है। और एमे संगवारी हो कुंवारी माता ह अपन वो ज्योति कलश है ओला पूरा धारण करे रहिथे संगवारी हो। बहुत ही ज्यादा देख सकत हो चुभत हे ह। और एमे धारण करना कोई छोटे मोटे बात नोहे संगवारी हो। 9 दिन तक पूरा उपवास रह के ये तरफ ही संगवारी हो देख सकत हो बड़े बड़े त्रिशूल है और बाना वाना जो रहिथे संगवारी, बाना जो रहिथे एमे संगवारी हो, हुमन ला पूरा एमे रखथे संगवारी हो, देख सकत हो। पूजा के जो हुमन रहिथे एला पूरा एमे रखथे संगवारी हो। ये तरफ देखो बड़े बड़े त्रिशूल है जेला माँ कुंवारी माता ह एला पकड़ के संगवारी हो नृत्य करथे विसर्जन में। तो संगवारी हो, हमर बीच में है जो कुंवारी माता के जो नानी है, और संगवारी हो नवरात्रि कल से शुरू हो जाही, ओकर वजह से यहाँ देख सकत हो पूजा के सामग्री पूरा यही जगह आप मन ला मिल जाही। तो संगवारी हो, चलो कुंवारी माता जी के जो नानी है ओकर से गोठ बात करथन। आप मन ह पूजा के सामग्री यही जगह लगाथो ठेला आप मन ह? हाँ, हाँ। और कितना तैयारी हो चुकी है यहाँ के कार्यक्रम के, नवरात्रि के जो तैयारी कितना हो चुकी है? तैयारी होवत हे, अभी बहुत बाकी हे। अच्छा, बहुत कन बाकी हे। कतना दिन से करत हो पहली आप मन, कतना दिन से लगातार यहाँ तैयारी करत हो आप? तैयारी ये दे घर को ये दे करिस हे तो साफ सफाई कर ले, सब तैयारी होथे बेटा। हाँ, हाँ। तो संगवारी हो, कुंवारी माता के जो घर हे, वहाँ संगवारी हो, बहुत ज़्यादा तैयारी चलत हे नवरात्रि के, और नवरात्रि कल से शुरू हो जाही संगवारी हो। और जो कुंवारी माता जी के जो नानी हे, वो ह ज़्यादा तो नहीं बता पाइस हे, लेकिन तैयारी यहाँ बहुत जोरों शोरों से चलत हे संगवारी हो नवरात्रि के। तो संगवारी हो, आप मन ला आज के जो जानकारी हे वो कैसे लगिस, कमेंट के माध्यम से बताहू, और कमेंट में जय माता दी जरूर लिखहू संगवारी हो। कल से नवरात्रि शुरू होत हे संगवारी हो, तो आप मन ला पुनः नवरात्रि की अग्रिम बधाई और शुभकामनाएं हमन देथन संगवारी हो। और संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट के माध्यम से बताहू, और हमर यूट्यूब चैनल ला आप मन ह लाइक करू, सब्सक्राइब करू और शेयर करू संगवारी हो। आप जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।